काहे कोइलू जान के काहे कोइलू जान के काहे कोइलू जान के हो काहे कोइलू जान के हो काहे कोइलू ए महतारी तू ही हऊ के भूलल रह बतावे लुगे माई हाय बताई खोली दान बाजा रख मरिया महतरिया देरिया काहे कोइलू जान खोली दान बाजा रख मरिया महतरिया देरिया काहे कोइलू जान के ए महतारी तोहरे आशीर्वाद हमार धनंजय शर्मा बहुत सुंदर नाल वादक हर कलाकार लोग जाना तो हम प्रथम बार ऐसा कि हमारा लगे हम छोटे कलाकार ही हमारा लगे फोन थोड़े केहू करी अरे 3-4 लमहर ब्यास के लगे फोन करी ले हजारों हजार का आशीर्वाद देहले बानी माई से निहर रही कि हे माई आगे बढ़ावत रह अरे यहाँ पे 3-4 गो जिला फिर 51 रुपया का आशीर्वाद दिल बनी हे माई यहाँ के कमाई में 4 चांद लागो रहो आ फिर रोजी रोटी लागर है बोल लमहर लमहर ब्याज के संगे अर्जुन बाबू बहुत सुंदर इहो नाल बजाई ले भी हमारा धनंजय बाबू के चेला है तो माई का आशीर्वाद होकर के खूब आगे बढ़ी तरक्की करी चली हमने के संग रही महाराज ये बड़ा कलाकार के कमी थोड़ी बा ना वादक के ना ऐसा बात नहीं है भक्त कहली हमारा ही बंतु सुलोना निवासी गुमानतो राम भैया हमारे हजारों हजार का आशीर्वाद दिले बनी नमस्कार रही धरती की जय जयकार रही आवतरिया बेर की जाई पहला सुमरन हो भक्त कहली हमारा ही रात तू हाउ चाला हमारा ही रात तू हाउ चाला ए महतारी तू हमारा रथ के चाल हऊ तोहर आशीर्वाद ना हो तो हमारा औकात नहीं कि हम बोल दी ए महतारी तरह आवे के पड़ी हम तोहरा गोदिया में खेले वाला बालो हम तोहरा गोदिया में खेले वाला बालो माई हो माई राखी द निर्मला के तुलजिया राखी द निर्मला के पगरिया महतरिया देरिया चलो राखी द अरे निर्मला यादव के अरे हई पगरिया महतरिया देरिया राखी द निर्मला के
चलिए महाराज एक बार फिर हमार धनंजय शर्मा बाबू बात में कौन नहीं हुई विनोद यादव बीडीसी उहो के गाँव पर दिले बनी आ एक बार फिर हमार धनंजय शर्मा हमार देवर जी आ हजारों हजार के आशीर्वाद दिले बनी रउआ मन में श्रद्धा प्रेम बहुत बा पैसा कोनो बड़ बात ना होला बाबू ना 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 ना। श्रद्धा प्रेम होखे के चाहिए वाह वाह वाह। हाँ ऊपर यहाँ के कहनी है हाँ जी क्या ये कहनी है कि हमू चाहतन कि गठबंधन में तनी आ जाए हमू चाहतनी हम कहिया नहीं चाहले कि रवा गठबंधन में आ जाए हम कहियो नहीं चाहले कि रवा गठबंधन में मत आए हम चाहले बनी कि रवा आए लेकिन रवा ना आई तो हम का करी कि हमार दोस्त नहीं खे चले के भाई गो और सुनला बाबा का लगे वहाँ के बिरहा का लय में गौला रानी है तब बिरहा का लय में कहता नहीं हमारा के कि सासु मारे तनवा अरे ननद मारे तनवा त दुका हम मरद रहती तो कहती त हम कहत नहीं रहुआ के रहुआ हमका भौजाई कहत नहीं और रहुआ बुझाइल ना जे दुगोला मेहरारू से बा या कि मर्द से बा या लेडीज से बा या जेंट्स से बा रहुआ ना जननी महिला से बा आप समाज में आकर रहुआ कहता नहीं कि मर्द रहती तो कहती तो हम रहुआ का मर्द जान के कहता नहीं जान के कि सास मारे तनवा अरे ननद मारे तनवा तनवा होई हो मारेला तनवा होई हो मारेला तो हमारा भैया के सारावा तनवा होई हो अरे वहाँ का भौजी कहता है सार कहता नहीं। अच्छा तो का हो गई का हो गई देवर भौजाई में कोनो माने देखी लक्ष्मण जी अपना भौजाई के एड़ी तकले ना निहरले रहले लेकिन ये हमार देवर एड़ी ना लेकिन हमरा के चिन्हता नहीं के भौजी हई तो हम वही नाते से कह दनी हां ठीक बा हमरा जवाब ना दे लेकिन और बात कहल जरूरी रहला लेकिन हमरा कहे के बा कैसे हमार जवन वंदना बा गणेश जी के कैसे कहे के बा हमने के श्राद्ध में आइल बनी जा वही लय में हमरा कहे के पैसा देखी ना अरे पैसा मत दिलो डिस्टर्ब होता। नीरज यादव जी आरजेडी हई 100 रुपये का आशीर्वाद दिले बनी भैया हम नगेंद्र यादव भी हजारों हजार का आशीर्वाद दिले बनी भगवान से शुभकामना की प्रतीक्षा रही कैसे कहे के बा धोनु है हा कि चरणन के वर्णन बाबा करी हम केतना ले राउर चरणिया बाबा जहाँ जहाँ जाला अरे मंगल के गीत होत चित्त विचरित होखे कि बाबा के संगे संगे मुसाव पूजला आशीर्वाद दे देना चाहिए लेकिन हमरो लय बदल गल बा देवर जी हाय देख ली वाह वाह क्या बात है ये रसगुल्ला है देख छेना बा देख ली এইটা कोलकाता रसगुल्ला है हाँ वो लेकिन कहे के बा ललका रसगुल्ला ललका पीआर का बाउंड दोनों है हाँ कि पड़ते से नूरवा डोलिया अरे उठे नई हार से अरे आखिरी विदाई होला अरे आखिरी विदाई होला अरे बलमुआ के घर से आखिरी विदाई होला आध्यात्मिक
में चले के बाद आध्यात्मिक में इस शरीर छोड़ के आत्मा के चल गइल बा आई उपलक्ष्य में आइल बानी आई जा गाना बजना भूलिया ना नहीं खा करे के ये आत्मा छूट के परमात्मा में जाके मिलल बा वही के उपलक्ष्य में हम निकाल बानी जा कैसे कहे के बा गौरी के लला नावा की गौरी के लला नावा के करी सुमिरा देखिए देहाती बाबू रउआ मर्दाना है मर्द में औरत में फर्क पड़ेला औरत के जौन करेजा होला ना कोमल होला बहुत कोमल कोमल मर्द के जो करेजा होता है वो काट के होता है वो लोहा के होता है आप लोग जितना सितम सहिएगा हम लोग नहीं सह पाएंगे और जो हम सह लेंगे आप नहीं सह पाइएगा ये मेरा चैलेंज है जो आप सहिएगा वो हम नहीं सहेंगे और जो हम सह लेंगे आप नहीं सह पाएंगे कि पढ़ते से नुरवा डोलिया पढ़ते से नुरवा डोलिया उठनाई हो आखिरी विदाई होला अरे आखिरी विदाई होला बलमुआ के घर से आखिरी विदाई होला बलमुआ के घर से बतावे के पड़ला बेंजू जी के पहले पहले यहाँ के बजावे आयल बनी तब ना बताओ जी तो कैसे काम होई पहला उठा ऐसे बतावल जरूरी बा पहला उठा बड़े गौरी के लला नावा के गौरी के लला नावा के करी सुमिरा असभा बीचया के बाबा असभा बीचया के बाबा दीना दरसा एगो और बात रहुआ कहनी है बाबू हमरा बड़ा पसंद लागल हो पैसा ले ले पैसा पहले ले ले प्रभु टेंट बढ़ुलिया रंजित कुमार बाबू हमारे हजारों हजार का आशीर्वाद देहनी भगवान से शुभकामना रही कि रहुआ आगे बढ़ी दिन दुना रात चौगुना बाबू बढ़ोतरी होकर रहुआ कमाई में और का कहे के बा रहुआ एगो बात कहनी है कि जेकर बेढंगा शरीर होखे जैसे गणेश भगवान के ना जब वो हमरा मंडली में नहीं खेल तो हम वहाँ के गोल में ना जाए ना तो उठब तो कहब जे काहे हमरा गोल में नहीं हो आजकल ब्यास कह देता रसन हमरा रहुआ अपना इथी में हमने के हाथ दाल औने बा गोल मनोज राम जी बंतु सुलौना निवासी भैया हमार हजारों हजार का आशीर्वाद दिले बनी भगवान से शुभकामना की प्रतीक्षा रही तो सही बात बा गुण के पूजा होला चेहरा के पूजा ना होला
बताई रउआ में गुड़ ना रही अगर रउरा में गुड़ ना रही तो बिना गुड़ के रवा के पूछी दे जा रवा ऐसा लो भी कि मैं ट्रेन में जाके के पूछी रवा के लेकिन रवा में गुड़ बाकी रवा हर जगह पूजाई ले हर जगह जाई ले बिना गुड़ के ना नु रिधि सिद्धि कह रउरा हाय सजनवा एही से तो मरल बाबा राम आई एक बार फिर हमार धनंजय शर्मा बाबू जी बोलौले बा हमरा के यही बाबू से बात भइल ओकरा बाद हम जाइल बनी हाँ जी 4 जिला का सर काहे ना हमार देवर जी हइले हैं मैं का करे के बा रउआ कही चाहे वो कही का हो गइल कोनो बात नहीं है हां समझ लो इहे माई से निहोरा करब के हे माई वहां के कमाई में 4 चांद लाग जा आगे तरक्की और करी नारायण जी सेवा करते रही जय प्रकाश राम बाबू भी 51 रुपया के पुरस्कार दिले बनी नारायण जी कल्याण करी आपके रिधि सिद्धि कह रउरा पैसा ली कृष्णा राम जी भी देखिए 100 रुपया का आशीर्वाद दिले बनी भगवान से शुभकामना की प्रतीक्षा रही पैसा का तो बारिश हो गया हाई लाला नावा यही से तपरा बाबा राम सुधर नावा निर्मलाया दो पूजे बाबा निर्मला यादव राउर चरण पूजा तरी रवाया है या मंगल के बारिश करी बाबा निर्मला यादव पूजा बाबा अरे राउर दहिना चरण पैसा ली दाई बाबा अरे हे भगवान आप गिर जाए भगवान बा। कल्याण करी आई देखी है ना ताकि ताका भाई ताका लक्ष्मण देवर के तरह विचार होके के चाहिए तब हम सीता भौजाई बनब सभा बीच आई बाबा सभा बीच आई बाबा दीदी दर्शन सभा बीच आई बाबा दीदी दर्शन सभा बीच आई बाबा दीदी दर्शन माई के गीत गवनी हम कितना दिन पहले हम गीतिया गा के छोड़ दहनी स्टेट शो पर गोलू राजा के संगे गीतिया ही गौले बनी देखले हो या आ देखिए आज गा देतनी जोरवा गौनी हो उहे गीतिया रवा बिरहा में गौनी हो बिरहा में जैसे बाबू हमार बजौनी है बाबू तो गीत के एकदम सजा दले हमारे आ हम देखिए गीतिया के गावतनी कि जय दुर्गे महारानी हो जय अम्बे भवानी माने ई हम गौले बनी हम और रही के लय दोसर रहल हो जय दुर्गे महारानी हो जय अम्बे भवानी गावे के नहीं खे जब माई पेन्हली अरे उजरी चुनरिया जब माई पेन्हली अरे उजरी चुनरिया अरे हो गई स्वर सती रूप हो जय अम्बे भवानी बहुत दिन पहले स्टेट शो पर हम गा के छोड़ दनी स्टेट शो पर और औरा जन बिरहा में गा दनी हो एक के हमरा बड़प्पन मानता नहीं ऐसे कि सबके बस के बात नहीं खेरवा गौनी है तमन और गणपन बा हाँ जवन गौनी है तो निमन गौनी अच्छा गौनी है सुंदर गौनी है अब हमार सुनी कैसा कहे के बा कैसे
चुनर निकालो वो चला लो तार लो का चाहता रहो कल सही बोलो कि ना ड्यूटी पे तैनात रहो लगी माई के भजन गाओ तो तन चुनरी ओढ़ली भाव बना ले अब भावे से भाजी भाई तली भाव में ठीक से आई रहो जल्दी जल्दी उल्टे उल्टा हाँ तो दहिया भर का बढ़ले बा भाई समय समय में बड़ा ध्यान में देखे चुनरिया के देखे आई है चुनरी आई चुनरी सुनरी पर शोभेला अब रौरा मरद अगर ओढ़ लेतानी रौरा अगर मरद के चुनरी ओढ़ा दिहल जा तो बुझाई जे कोनो बलिया के पाड़ा पर ओढ़ा लेकिन ना चुनरी औरत के ठीक लगे गामछा ठीक बा बलिया का पाड़ा ली कैसे कहे के बा आजा माई आजा आजा लाज बचा जा कि बारह बरिसवा माई हो भइले गहवनवा बारह बरिसवा माई हो भइले गहवनवा ए कहू ना भइले माई ए कहू ना भइले माई गोदी में लालनवा एगो बात यहाँ का कहनी हो कि पहले के जमाना में ब्याह शादी होखे तो बाल बच्चा ना होखे तो दुखा जाई सब है जैसे कि यहाँ के मान ली कि बाल बच्चा ना होत रहे तो यहाँ के गोइनी कहाँ गोइनी गोइनी हमारा कुशीनगर जिला ये कहनी है कि भाभी और कुशीनगर जिला में बड़ा हमरा खुशी मिलेला तो काहे ना मिली खुशी रौरा हमरा कुशीनगर जिला में हमरा कुशीनगर जिला में सब चीज मिली गाना मिली बजाना मिली इतना सुंदर सुंदर वरदान दहले बानी ओझा बाबा सुंदर सुंदर दूगो तीन गो बेटा भइल बाड़े तो कुशीनगर में कहा नहीं खे मिलो इहे के हम लेके गोइनी ले आके गोइनी हो हमरा यहाँ बाड़े बगले में गलवा बाबा होते गलवा बाबा ई भभूतिया जमन कहनी है यहाँ के उहे भभूतिया बना के दहले आई जितेंद्र शाह जी हजारों हजार का आशीर्वाद दिले बनी देहाती जी के माने झाड़ फूक करोले बनी हुई के किराया भाड़ा आइल बा झाड़ फूक के दहले ते गलवा बाबा कहले कि निर्मला जी बहुत सुंदर आदमी देहाती जी हई आई हमार वरदान खाली ना जाई ले जाई भभूत दे दी बेचारा के भभूत दहनी इहो के चटनी आइया के मालकाइनो चटनी काची भभूतिया पहले यहाँ के चटनी आ तब यहाँ के मलकाइन जी चटनी भभूतिया भगवान तीन गो बेटा दहले बड़े एक साथ है नहीं पारा पारी माने वही भभूत के चलते माने भइल बालो तो हमरा कुशीनगर जिला में सब कुछ मिलेला बाबू आ मिली हम चाहत नहीं करे कुशीनगर जिला में बराबर आई हाँ कैसे कहे के बा सुनिले की माई राउरा महिमा महान हो दिन दुखियन को मैया रखेलु ध्यान हो सुनिले की माई राउर महिमा महान हो
दीन दुखियन पर मैया रखेलू ध्यान हो ए माई ए माँ तोहरे आशीर्वाद से 3 गो बेटा भगवान धोले बड़ा खाली और चल ले 3 गो लेके एक खाली चल जाती तो एक और ही भगवान देते थे 4 गो राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न हो जाई सुनिले की माई राव महिमा महान हो दीन दुखियन पर मैया रखिले ध्यान तो सहल न जाला ए माई गाँव भर के तनवा लिखल विवेक सिंह हो माई के पहचरवा लिखल विवेक सिंह हो माई के पहचरवा कहू न भइले माई कहू न भइले माई गोदी में लालनवा कहू न भइले माई गोदी में लालनवा कहू न भइले माई गोदी में लालनवा देखी बाबू जवन भाव से रहुआ भाजी जवन खिया देनी हमरा के नो बुझाइल कि हम बिदरे जी घर जाके खाता